आनंद नमो नमो निजफलदायक नमो नमो सच्चिदानंद नमो नमो सिद्धविनायक नमो नमो निरंजन नमो नमो निर्मल निश्चल नमो नमो विश्व सृष्टिलय कारण शंभो विमल चरित्र नमो नमो विघ्नराज नमो नमो विष्णु प्रभाव नमो नमो वेद वेद्य नमो नमो विकटदंत नमो नमो ज्ञानात्मक नमो नमो ज्ञान प्रकाशक नमो नमो वक्रतुंड नमो नमो वक्रदंत नमो नमो विद्याधर नमो नमो विश्वाधिप नमो नमो सिद्धि बुद्धि समेत गणेश श्री विघ्नेश नमो नमो एकदंत नमो नमो इष्टार्थदायक नमो नमो गजानन नमो नमो गणेश्वर नमो नमो शूर्पकर्ण नमो नमो शुभकर नमो नमो ओंकार रूप नमो नमो ओंकार गणेश नमो नमो ज्ञानाश्रित नमो नमो ज्ञान निलय नमो नमो अग्निरुवाच नमस्ते विघ्ननाशाय भक्तानां हितकारक नमस्ते विघ्नकर्त्रे वह्य भक्तानां विनायक नमो मूषकवाहाय गजवक्त्राय धीमते आदिमध्यान्तहीनाय आदिमध्यान्तस्वरूपिणे चतुर्भुजधरायैव चतुर्वर्गप्रदायिने एकदन्ताय वै तुभ्यं हेरम्बाय नमो नमः लम्बोदराय देवाय गजकर्णाय ढुम्बये योगशान्तिस्वरूपाय योगशान्तिप्रदायिने योगिभ्यो योगदात्रे च योगिनां पतये नमः चराचरमयायैव प्रणवाकृतिधारिणे सिद्धिबुद्धिमयायैव सिद्धिबुद्धिप्रदायक सिद्धिबुद्धिपते तुभ्यं नमो भक्तप्रियाय च अनन्तानन देवेश प्रसीद करुणानिधे दासोऽहं ते गणाध्यक्ष मां पालय विशेषतः धन्योऽहं सर्वदेवेषु दृष्ट्वा पादं विनायक कृतकृत्यो महायोगी ब्रह्मभूतो न संशयः यदि प्रसन्न भावेन वरदो यसि गजानन तदा मां शापहीनं त्वं कुरु देवेन्द्र सत्तमा तव भक्तिं दृढां देहि यया मोहो विनश्यति तव भक्तैः सहावासो ममास्तु गणनायक यदा सङ्कटसंयुक्तस्तदा स्मरणतस्तव निस्सङ्कटोऽहमत्यन्तं भवामि त्वत्प्रसादतः इति श्रीमन्मुद्गले महापुराणे द्वितीयखण्डे अग्निकृत श्रीगणेश स्तोत्रम् सर्वे ऊचुः यतोऽनन्तशक्तेरनन्ताश्च जीवा यतो निर्गुणादप्रमेया गुणास्ते यतो भाति सर्वं त्रिधा भेदभिन्नं सदा तं गणेशं नमामो भजामः।
यतश्चाविरासीज्जगत् सर्वमेतत् तथाब्जासनो विश्वगोप्ता तथेन्द्रादयो देवसङ्घा मनुष्या सदा तं गणेशं नमामो भजामः। यतो वह्निभानु भवो भूर्जलं च यतः सागराश्चन्द्रमा व्योमवायुः यतस्थावरा जङ्गमा वृक्षसंघा सदा तं गणेशं नमामो भजामः। यतो दानवा किन्नरा यक्षसंघा यतश्चारणा वारणाश्वापदाश्च यतः पक्षिकीटा यतो विरुधश्च सदा तं गणेशं नमामो भजामः। यतो बुद्धिरज्ञाननाशो मुमुक्षो यतः सम्पदो भक्तसन्तोषदा स्युः यतो विघ्ननाशो यतः कार्यसिद्धिः सदा तं गणेशं नमामो भजामः। यतः पुत्रसम्पद्यतो वाञ्छितार्थो यतो भक्तविघ्नास्तथा हेनेकरूपा यतः शोकमोहौ यतः काम एव सदा तं गणेशं नमामो भजामः। यतोऽनन्तशक्तिः सशेषो बभूव धराधारणे कनेकरूपे च शक्तः यतोऽनेकधा स्वर्गलोकाहिनाना सदा तं गणेशं नमामो भजामः। यतो वेदवाचो विकुण्ठा मनोभिः सदा नेति नेतीति यत्ता गृह्णन्ति परब्रह्मरूपं चिदानन्दभूतं सदा तं गणेशं नमामो भजामः। श्रीगणेश उवाच पुनरुचे गणाधीशस्तोत्रमेतत् पठेन्नरः त्रिसन्ध्यं त्रिदिनं तस्य सर्वकार्यं भविष्यति। यो जपेदष्टदिवसं श्लोकाष्टकमिदं शुभम् अष्टवारं चतुर्थ्यां तु सोऽष्टसिद्धिरवाप्नुयात्। यः पठेन्मासमात्रं तु दशवारं दिने दिने समोचयेद्बन्धगतं राजवध्यं न संशयः। विद्याकामो लभेद्विद्यां पुत्रार्थी पुत्रमाप्नुयात्। वाञ्छिता लभते सर्वानेकविंशतिवारतः। यो जपेत् परया भक्त्या गजानन परो नरः एवमुक्त्वा ततो देवश्चान्तर्धानं गतः प्रभुः। इति श्रीगणेशपुराणे उपासनाखण्डे श्रीगणेशाष्टकम्। ऋषिरुवाच अजं निर्विकल्पं निराकारमेकं निरानन्दमानन्दमद्वैतपूर्णं परं निर्गुणं निर्विशेषं निरीहं परब्रह्मरूपं गणेशं भजेम। गुणातीतमानं चिदानन्दरूपं चिद
चिदाभासकं सर्वगं ज्ञानगम्यं मुनिध्येयमाकाशरूपं परेशं परब्रह्मरूपं गणेशं भजेम जगत्कारणं कारणज्ञानरूपं सुरादिं सुखादिं गुणेशं गणेशं जगद्व्यापिनं विश्ववन्द्यं सुरेशं परब्रह्मरूपं गणेशं भजेम रजोयोगतो ब्रह्मरूपं श्रुतिज्ञं सदा कार्यसक्तं हृदाचिन्त्यरूपं जगत्कारणं सर्वविद्यानिदानं परब्रह्मरूपं गणेशं नता स्मः सदा सत्ययोग्यं मुदा क्रीडमानं सुरारिभरं तं जगत्पालयन्तम् अनेकावतारं निजज्ञानहारं सदा विश्वरूपं गणेशं नमामः तमोयोगिनं रुद्ररूपं त्रिनेत्रं जगद्धारकं तारकं ज्ञानहेतुम् अनेकागमैश्वं जनं बोधयन्तं सदा सर्वरूपं गणेशं भजेम जगद्व्यापिनं विश्ववन्द्यं सुरेशं परब्रह्मरूपं गणेशं भजेम रजोयोगतो ब्रह्मरूपं श्रुतिज्ञं सदा कार्यसक्तं हृदाचिन्त्यरूपं जगत्कारणं सर्वविद्यानिदानं परब्रह्मरूपं गणेशं नतः स्मः सदा सत्ययोग्यं मुदा क्रीडमानं सुरारिहरन्तं जगत्पालयन्तम् अनेकावतारं निजज्ञानहारं सदा एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विशालाक्षं वन्देऽहं गणनायकम् मौञ्जीकृष्णाजिनधरं नागयज्ञोपवीतिनं बालेन्दुशकलं मौलौ वन्देऽहं गणनायकम् चित्ररत्नविचित्राङ्गचित्रमालाविभूषितम् कामरूपधरं देवं वन्देऽहं गणनायकम् गजवक्त्रं सुरश्रेष्ठं कर्णचामरभूषितं पाशाङ्कुशधरं देवं वन्देऽहं गणनायकम् मूषकोत्तममारुह्य देवासुरमहाहवे योद्धुकामं महावीर्यं वन्देऽहं गणनायकम् यक्षकिन्नरगन्धर्वसिद्ध विद्याधरैः सदा स्तूयमानं महाबाहुं वन्देऽहं गणनायकम् अम्बिकाहृदयानन्दं मातृभिः परिवेष्टितं भक्तप्रियं मदोन्मत्तं वन्देऽहं गणनायकम् सर्वविघ्नकरं देवं सर्वविघ्नविवर्जितं सर्वसिद्धिप्रदातारं वन्देऽहं गणनायकम् गणाष्टकमिदं पुण्यं यः पठेत् सततं नरः
सर्वकार्याणि विद्यावान् धनवान् भवेत्। ओमित्यादौ वेदविदोऽयं प्रवदन्ति ब्रह्माद्यायं लोकविधाने प्रणमन्ति। यो योऽन्तर्यामी प्राणिगणानां हृदयस्थः तं विघ्नेशं दुःखविनाशं कलयामि। गंगा गौरी शंकर संतोषकवृत्तम् गन्धर्वाणी गीतचरित्रं सुपवित्रम्। यो देवानामादिरनादिर्जगदीशं तं विघ्नेशं दुःखविनाशं कलयामि। गच्छेत् सिद्धिं यन्मनुजापि कार्याणां गन्तापारं संसृतिसिन्धोर्यद्वेत्ता गर्वग्रन्थेर्य किल भेत्ता गणराज तं विघ्नेशं दुःखविनाशं कलयामि। तन्येत्युच्चैर्वर्ण जपादौ पूजार्थम् यद्यन्त्रान्तपश्चिमकोणे निर्दिष्टम् बीजं ध्यातु पुष्टिदमात्वरणवाक्यै तं विघ्नेशं दुःखविनाशं कलयामि। पद्भ्यां पद्मश्रीमदहृद्भ्यां प्रत्यूषे मूलाधारां भोरुहभास्वद्भानुभ्यां योगी यस्य प्रत्यहमजपार्पणदक्षः तं विघ्नेशं दुःखविनाशं कलयामि। तत्त्वं यस्य श्रुतिगुरुवाक्यैरधिगत्य ज्ञानी प्रारब्धानुभावन्ते निजधाम शान्ताविद्या तत्कृतबोधस्वयमीयात् तं विघ्नेशं दुःखविनाशं कलयामि। ये ये भोगालोकहितार्था सपुमार्ता ये ये योगा साधे सुलोका सुकृतार्था ते सर्वे स्युर्यन्मनुजपत पुरुषाणां तं विघ्नेशं दुःखविनाशं कलयामि। नत्वा नित्यं यस्य पदाब्जं मुहुरर्ति निर्द्वैतात्मा खण्डसुखस्यात्थतमोह कामान् प्राप्नोतीति किमाश्चर्यमिदानीं तं विघ्नेशं दुःखविनाशं कलयामि। मस्तप्रोद्यच्चन्द्रकिशोरं करवक्त्रं पुस्ताक्षस्रक्पाशश्रुणिस्फीतकराब्जं शूर्पश्रोत्रं सुन्दरगात्रं शिवपुत्रं तं विघ्नेशं दुःखविनाशं कलयामि। सिद्धान्तार्थं सिद्धिगणेशस्तुतिनेन सुब्रह्मण्याह्वय सूर्युक्ताम् अनुयुक्ताम् उक्त्वा श्रुत्वापेक्षितकार्यं निर्विघ्नं मुक्त्वा मोहं बोधमुदे। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभम् लम्बोदरं विशालाक्षं वन्देऽहं गणनायकम्। मौञ्जीकृष्णाजिनधरं नागयज्ञोपवीतिनं बालेन्दुशकलं मौलौ वन्देऽहं गणनायकम्। चित्ररत्नविचित्र
पवित्राङ्गचित्रमाला विभूषितं कामरूपधरं देवं वन्देऽहं गणनायकम् गजवक्त्रं सुरश्रेष्ठं कर्णचामरभूषितम् सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्नराजो गणाधिपः धूमकेतुर्गणाध्यक्ष फालचन्द्रो गजाननः वक्रतुण्डश्चूर्पकर्णो हेरम्बस्कन्दपूर्वजः षोडशैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्तस्य न जायते रणक्षुद्रघण्टानिनादाभिरामम् चलत्ताण्डवोद्दण्डवत्पद्मतालम् लसत्तुन्दिलाङ्गोपरिव्यालहारम् गणाधीशमीशानसूनुं तमीडे ध्वनिध्वंसवीणालयोल्लासिवक्त्रम् स्फुरच्छुण्डदण्डोल्लसद्बीजपूरम् गलद्दर्पसौगन्ध्यलोलालिमालम् गणाधीशमीशानसूनुं तमीडे प्रकाशज्जपारक्तरत्नप्रसूना प्रवालप्रभातारुणज्योतिरेकं प्रलम्बोदरम् वक्रतुण्डैकदन्तं गणाधीशमीशानसूनुं तमीडे विचित्रस्फुरद्रत्नमाला किरीटं किरीटोल्लसच्चन्द्ररेखा विभूषं विभूषैकभूषं भवद्वंसहेतुं गणाधीशमीशानसूनुं तमीडे उदञ्चद्भुजावल्लरीदृश्यमूलो चच्चलद्भ्रूलता विभ्रमभ्राजदक्षं मरुत्सुन्दरी चामरैः सेव्यमानं गणाधीशमीशानसूनुं तमीडे स्फुरन्निष्ठुरालोलपिङ्गाक्षितारं कृपाकोमलोदारलीलावतारं कलाबिन्दुगं गीयते योगिवर्यैर्गणाधीशमीशानसूनुं तमीडे यमेकाक्षरं निर्मलं निर्विकल्पम् गुणातीतमानन्दमाकारशून्यं परं पारमोङ्कारमाम्नाय गर्भं वदन्ति प्रगल्भं पुराणं तमीडे चिदानन्दसान्द्राय शान्ताय तुभ्यं नमो विश्वकर्त्रे च हर्त्रे च तुभ्यं नमोऽनन्तलीलाय कैवल्यभासे नमो विश्वबीजप्रसीदेश सूनो हेमं सुस्तवं प्रातरुत्थाय भक्त्या पठेद्यस्तु मर्त्यो लभेत् सर्वकामान् गणेशप्रसादेन सिद्ध्यन्ति वाचो गणेशे विभौ दुर्लभम् किं प्रसन्ने गणाधीशमीशानसूनुं तमीडे
गणाधिपायते त्वया जगद्विनिर्मितम् निजेच्छया च पाल्यते धुनावसे तव स्थितम् त्वमन्तरात्मकोऽस्य मुष्य तन्मयि स्थितः पुनीः मां जगत्पतेऽम्बिकातनूज नित्यशां करे गणेश्वरः कृपानिधिर्जगत्पतिः परात्परः प्रभुस्वलीलया भवच्छिवान्मदावळाननः गिरीन्द्रजातनुभवस्तमेव सर्वकर्मसु प्रपूजयन्ति देहिनः समाप्नुवन्ति चेप्सितम् चतुःपुमर्धदायिभिश्चतुष्करैर्विलम्बिना सहोदरेण सोदरेण पद्मजाण्डसन्तते पदद्वयेन चापदां निवारकेण भासुराम् भजे भवात्मजं प्रभुं प्रसन्नवक्त्रमद्वयम् बलिष्ठमूषकादिराज पृष्ठनिष्ठविष्टर प्रतिष्ठितं गणप्रबर्हपारमेष्ट्यशोभितम् गरिष्ठमात्मभक्तकार्यविघ्नवर्गभञ्जने पटिष्ठमाश्रितावने भजामि विघ्ननायकम् भजामि शूर्पकर्णमग्रजम् गुहस्य शङ्करात्मजं गजाननं समस्तदेववृन्दवन्दितम् महान्तराय शान्तिदं मतिप्रदं मनीषिणां गतिं श्रुतिस्मृतिस्तुतं गणेश्वरं मदीश्वरम् यदङ्घ्रिपल्लवस्मृतिर्निरन्तराय सिद्धिदा यमेव बुद्धिशालिनः स्मरन्त्यहर्निशं हृदि यमाश्रितस्तरत्यलङ्घ्य कालकर्मबन्धनम् तमेव चित्सुखात्मकं भजामि विघ्ननायकम् कराम्बुजस्फुरद्वराभयाक्षसूत्रपुस्तका सृणिस्सबीजपूरकञ्जपाशदन्तमोदकान् वहन् किरीटकुण्डलादिदिव्यभूषणोज्ज्वलो गजाननो गणाधिपः प्रभुर्जयत्यहर्निशम् गिरीन्द्रजामहेशयो परस्परानुरागजम् निजानुभूतचित्सुखं सुरैरुपास्य दैवतम् गणेश्वरं गुरुं गुहस्य विघ्नवर्गघातिनम् गजाननं भजाम्यहं न दैवमन्यमाश्रये गणेशपञ्चचामरस्तुतिं पठध्वमादरात् मनीषितार्थदायकं मनीषिणः कलौ युगे निरन्तराय सिद्धिदं चिरन्तनोक्तिसम्मतम् निरन्तरं गणेशभक्तिशुद्धचित्तवृत्तयः इति श्रीसुब्रह्मण्ययोगी विरचिता श्रीगणेशपञ्चचामरस्तुति मुदाकरात्तमोदकम् सदा विमुक्तिसाधकम् कलाधरावतंसकं विलासिलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशिते भदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् न मत्सुरारिनिर्जरं नताधिकापधुद्धरम् सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरम्
समस्तलोकशङ्करं निरस्तदैत्यकुञ्जरं दरेतरोदरं वरं वरे भवत्रमक्षरम् कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं मनस्करं नमस्कृतां नमस्करोमि भास्वरम् अकिञ्चनार्तिमार्जनं चिरन्तनोक्तिभाजनं पुरारिपूर्वनं धनं सुरारिगर्वचर्वणं प्रपञ्चनास्य भीषणं धनं जयादिभूषणं कपोलदानवारणं भजे पुराणवारणम् नितान्तकान्तिदन्तकान्तिमन्तकान्तिकात्मजम् अचिन्त्यरूपमन्तहीनमन्तरायकृन्तनं हृदन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिनां तमेकदन्तमेव तं विचिन्तयामि सन्ततम् महागणेश पञ्चरत्नमादरेण योर्महन् प्रजल्पति प्रभातके हृदि स्मरन् गणेश्वरम् गजमुखस्मितं गौरीनन्दनं गजमुखस्मितं गौरीनन्दनं गणपतिं गणेशं भजाम्यहं गजमुखस्मितं गौरीनन्दनं गणपतिं गणेशं भजाम्यहं गजमुखस्मितं गौरीनन्दनं गणपतिं गणेशं भजाम्यहं सिद्धिविनायकं सिद्धान्तकारणं सिद्धिदायकं सकलनिवारणं सिद्धिविनायकं सिद्धान्तकारणं सिद्धिदायकं सकलनिवारणं गजमुखस्मितं गौरीनन्दनं गणपतिं गणेशं भजाम्यहम् विघ्नराजं विद्याप्रदायकं विज्ञानपूर्णं विमलहृदयं विघ्नराजं विद्याप्रदायकं विज्ञानपूर्णं विमलहृदयं गजमुखस्मितं गौरीनन्दनं गणपतिं गणेशं भजाम्यहम् पाशाङ्कुशधरं पापविनाशनं पावनहृदयं भक्तिरञ्जनं पाशाङ्कुशधरं पापविनाशनं पावनहृदयं भक्तिरञ्जनं गजमुखस्मितं गौरीनन्दनं गणपतिं गणेशं भजाम्यहम् मूषिकवाहनं मोक्षप्रदायकं मङ्गलमूर्तिं महिमकारणं मूषिकवाहनं मोक्षप्रदायकं मङ्गलमूर्तिं महिमकारणं गजमुखस्मितं गौरीनन्दनं गणपतिं गणेशं भजाम्यहम् एकदन्तं
भक्तप्रियकरं ये लोकनाथं भजहं शरणं एकदन्तं भक्तप्रियकरं ये लोकनाथं भजहं शरणं गजमुखस्मितं गौरीनन्दनं गणपतिं गणेशं भजाम्यहम् रणक्षुद्रघण्टानिनादाभिरामं चलत्ताण्डवोद्दण्डवत्पद्मतालं लसत्तुन्दिलाङ्गोपरिव्यालहारं गणाधीशमीशान सूनुं तमीडे ध्वनिध्वंसवीणालयोल्लासिवक्त्रम् स्फुरच्चुण्डदण्डोल्लसद्बीजपूरम् गलद्दर्पसौगन्ध्यलोलालिमालं गणाधीशमीशानसूनुं तमीडे प्रकाशज्जपारक्तरत्नप्रसूना वक्रतुण्डैकदन्तं गणाधीशमीशानसूनुं तमीडे विचित्रस्फुरद्रत्नमाला किरीटं किरीटोल्लसच्चन्द्ररेखा विभूषं विभूषैकभूषं भवद्वंसहेतुं गणाधीशमीशानसूनुं तमीडे उदञ्चद्भुजावल्लरी दृश्यमूलो जलद्भ्रूलता विभ्रमभ्राजदक्षं मरुत्सुन्दरी चामरै सेव्यमानं गणाधीशमीशानसूनुं तमीडे स्फुरन्निष्ठुरालोलपिङ्गाक्षितारं कृपाकोमलोदारलीलावतारं कलाबिन्दुगं गीयते योगिवर्यै गणाधीशमीशानसूनुं तमीडे यमेकाक्षरं निर्मलं निर्विकल्पं गुणातीतमानन्दमाकारशून्यं परं पारमोङ्कारमाम्नायगर्भं वदन्ति प्रगल्भं पुराणं तमीडे चिदानन्दसान्द्राय शान्ताय तुभ्यं नमो विश्वकर्त्रे च हर्त्रे च तुभ्यं नमोऽनन्तलीलाय कैवल्यभासे नमो विश्वबीज प्रसीदेश सूनु इमं सुस्तवं प्रातरुत्थाय भक्त्या पतेद्यस्तु मर्त्यो लभेत् सर्वकामान् गणेशप्रसादेन सिद्ध्यन्ति वाचो गणेशे विभौ दुर्लभं किं प्रसन्ने गजमुखस्मितं गौरीनन्दनं गणपतिं गणेशं भजाम्यहम् रणक्षुद्रघण्टानिनादाभिरामं चलत्ताण्डवोद्दण्डवत्पद्मतालं गजाननाय गाङ्गेय सहजाय सदात्मने गौरीप्रियतनूजाय गणेशायास्तु मङ्गलम् नागयज्ञोपवीताय
नतविघ्नविनाशिने नन्द्यादिगणनाथाय नायकायास्तु मङ्गलम् इभवक्त्राय चेन्द्रादि वन्दिताय चिदात्मने ईशान प्रेमपात्राय चेष्टदायास्तु मङ्गलम् सुमुखाय सुषुण्डाग्रोक्षिप्तामृतघटाय च सुरवृन्दनिषेव्याय सुखदायास्तु मङ्गलम् चतुर्भुजाय चन्द्रार्धविलसन्मस्तकाय च चरणावनतानन्ततारणायास्तु मङ्गलम् वक्रतुण्डाय वटवे वन्द्याय वरदाय च विरूपाक्षसुतायास्तु विघ्ननाशाय मङ्गलम् प्रमोदामोदरूपाय सिद्धिविज्ञानरूपिणे प्रकृष्टपापनाशाय फलदायास्तु मङ्गलम् मङ्गलं गणनाथाय मङ्गलं हरसूनवे मङ्गलं विघ्नराजाय विघ्नहर्त्रेस्तु मङ्गलम् श्लोकाष्टकमिदं पुण्यं मङ्गलप्रदमादरात् पठितव्यं प्रयत्नेन सर्वविघ्ननिवृत्तये शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये భృగండి ఋషిని దర్శించి ఇంద్రుడు వెడలెను విమానమున సురసేన రాజు ఏలుబడిలో ఘర్సేన్ రాజ్యము దాటే వేళ పాపాత్ముడొకడు చూడగనే ఆగిపోయెను అద్భుతయానం అంబర వీధిని సాగే రథము అర్ధాంతరముగాగెను నేలపై జయ జయ గణేశ సంకటహర గణేశ సంకటములను తీర్చేటి చతుర్థి వ్రత మహిమ మిన్నా ఓం గం గణపతయే నమః కోరిన కోర్కెలు తీర్చే స్వామి స్వనందలోకము చేర్చే దేవుడు సంకష్టహర చవితి వ్రతము సకల శుభముల నిలయము జయ గణేశ జయ గణేశ గజాననం భూతగణాదిసేవితం कपित्थजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् देवराजेन्द्र चले विमान में भृशुंडी ऋषिका दर्शन पाकर राजा सुरसेन के राज्य के ऊपर उड़ता रथ वो दिव्य प्रभाभर एक पापी की पड़ी जो दृष्टि रुक गया रथ वो धरा के द्वार अंबर था वो तेज अचंभित भूमि पे उतरा व्याकुलहार जय जय गणेश विघ्नहर्ता गणेश अधर्वाद्भुतगान विनोद गणपति देवा नमो नमो विद्यानंद नमो नमो
ನಿಜ ಫಲದಾಯಕ ನಮೋ ನಮೋ ಸಚ್ಚಿದಾನಂದ ನಮೋ ನಮೋ ಸಿದ್ಧ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮೋ ನಿರಂಜನ ನಮೋ ನಮೋ ನಿರ್ಮಲ ನಿಶ್ಚಲ ನಮೋ ನಮೋ ವಿಶ್ವ ಸೃಷ್ಟಿಲಯ ಕಾರಣ ಶಂಭೋ ವಿಮಲ ಚರಿತ್ರ ನಮೋ ನಮೋ ವಿಘ್ನರಾಜ ನಮೋ ನಮೋ ವಿಷ್ಣು ಪ್ರಭಾವ ನಮೋ ನಮೋ ವೇದ ವೇದ್ಯ ನಮೋ ನಮೋ ವಿಕಟದಂತ ನಮೋ ನಮೋ ಜ್ಞಾನಾತ್ಮಕ ನಮೋ ನಮೋ ಜ್ಞಾನ ಪ್ರಕಾಶಕ ನಮೋ ನಮೋ ವಕ್ರತುಂಡ ನಮೋ ನಮೋ ವಕ್ರದಂತ ನಮೋ ನಮೋ ವಿದ್ಯಾಧರ ನಮೋ ನಮೋ ವಿಶ್ವಾಧಿಪ ನಮೋ ನಮೋ ಸಿದ್ಧಿ ಬುದ್ಧಿ ಸಮೇತ ಗಣೇಶ ಶ್ರೀ ವಿಘ್ನೇಶ ನಮೋ ನಮೋ ಏಕದಂತ ನಮೋ ನಮೋ ಇಷ್ಟಾರ್ಥದಾಯಕ ನಮೋ ನಮೋ ಗಜಾನನ ನಮೋ ನಮೋ ಗಣೇಶ್ವರ ನಮೋ ನಮೋ ಶೂರ್ಪಕರ್ಣ ನಮೋ ನಮೋ ಶುಭಕರ ನಮೋ ನಮೋ ಓಂಕಾರ ರೂಪ ನಮೋ ನಮೋ ಓಂಕಾರ ಗಣೇಶ ನಮೋ ನಮೋ ಜ್ಞಾನಾಶ್ರಿತ ನಮೋ ನಮೋ ಜ್ಞಾನ ನಿಲಯ ನಮೋ ನಮೋ ಅಗ್ನಿರುವಾಚ ನಮಸ್ತೆ ವಿಘ್ನನಾಶಾಯ ಭಕ್ತಾನಾಂ ಹಿತಕಾರಕ ನಮಸ್ತೆ ವಿಘ್ನಕರ್ತ್ರೇ ವೈಹ್ಯ ಭಕ್ತಾನಾಂ ವಿನಾಯಕ ನಮೋ ಮೂಷಕವಾಹಾಯ ಗಜವಕ್ತ್ರಾಯ ಧೀಮತೆ ಆದಿಮಧ್ಯಾಂತ ಸ್ವರೂಪಿಣೇ ಚತುರ್ಭುಜಧರಾಯೈವ ಚತುರ್ವರ್ಗ ಪ್ರದಾಯಿನೇ ಏಕದಂತಾಯ ವೈ ತುಭ್ಯಂ ಹೇರಂಬಾಯ ನಮೋ ನಮಃ ಲಂಬೋದರಾಯ ದೇವಾಯ ಗಜಕರ್ಣಾಯ ಢುಂಭಯೇ ಯೋಗ ಶಾಂತಿ ಸ್ವರೂಪಾಯ ಯೋಗ ಶಾಂತಿ ಪ್ರದಾಯಿನೇ ಯೋಗಿಭ್ಯೋ ಯೋಗದಾತ್ರೆ ಚ ಯೋಗಿನಾಂ ಪತಯೇ ನಮಃ ಚರಾಚರಮಯಾಯೈವ ಪ್ರಣವಾಕೃತಿಧಾರಿಣೇ ಸಿದ್ಧಿ ಬುದ್ಧಿಮಯಾಯೈವ ಸಿದ್ಧಿ ಬುದ್ಧಿ ಪ್ರದಾಯ ಸಿದ್ಧಿ ಬುದ್ಧಿಪತೆ ತುಭ್ಯಂ ನಮೋ ಭಕ್ತ ಪ್ರಿಯಾಯ ಚ ಅನಂತಾನನ ದೇವೇಶ ಪ್ರಸೀದ ಕರುಣಾನಿಧೇ ದಾಸೋಹಂ ತೇ ಗಣಾಧ್ಯಕ್ಷ ಮಾಂ ಪಾಲಯ ವಿಶೇಷತಃ ಧನ್ಯೋಹಂ ಸರ್ವದೇವೇಷು ದೃಷ್ಟ್ವಾ ಪಾದಂ ವಿನಾಯಕ ಕೃತಕೃತ್ಯೋ ಮಹಾಯೋಗಿ ಬ್ರಹ್ಮಭೂತೋ ನ ಸಂಶಯಃ ಯದಿ ಪ್ರಸನ್ನ ಭಾವೇನ ವರದೋ ಯಸಿ ಗಜಾನನ ತದಾ ಮಾಂ ಶಾಪಹೀನಂ ತ್ವಂ ಕುರು ದೇವೇಂದ್ರ ಸತ್ತಮ ತವ ಭಕ್ತಿಂ ದೃಢಾಂ ದೇಹಿ ಯಯಾ ಮೋಹೋ ವಿನಶ್ಯತಿ ತವ ಭಕ್ತೈಃ ಸಹಾವಾಸೋ ಮಮಾಸ್ತು ಗಣನಾಯಕ ಯದಾ ಸಂಕಟ ಸಂಯುಕ್ತಸ್ತದಾ ಸ್ಮರಣತಸ್ತವ ನಿಸ್ಸಂಕಟೋಹಮತ್ಯಂತಂ ಭವಾಮಿ ತ್ವತ್ಪ್ರಸಾದತಃ ಇತಿ ಶ್ರೀಮನ್ಮುದ್ಗಲೆ ಮಹಾಪುರಾಣೆ ದ್ವಿತೀಯ ಖಂಡೇ ಅಗ್ನಿಕೃತ ಶ್ರೀ ಗಣೇಶ ಸ್ತೋತ್ರಂ सर्वे ऊचुः यतोऽनन्तशक्तेरनन्ताश्च जीवा यतो निर्गुणादप्रमेया गुणास्ते यतो भाति सर्वं त्रिधा भेदभिन्नं सदा तं गणेशं नमामो भजामः
यतश्चाविरासीज्जगत्सर्वमेत तथाब्जासनो विश्वगोप्ता तथेन्द्रादयो देवसङ्घा मनुष्या सदा तं गणेशं नमामो भजामः यतो वह्निभानु भवो भूर्जलं च यतः सागराश्चन्द्रमा व्योमवायुः यतः स्थावरा जङ्गमा वृक्षसंघा सदा तं गणेशं नमामो भजामः यतो दानवा किन्नरा यक्षसंघा यतश्चारणा वारणाश्वापदाश्च यतः पक्षिकीटा यतो विरुधश्च सदा तं गणेशं नमामो भजामः यतो बुद्धिरज्ञाननाशो मुमुक्षो यतः सम्पदो भक्तसन्तोषदास्युः यतो विघ्ननाशो यतः कार्यसिद्धिः सदा तं गणेशं नमामो भजामः यतः पुत्रसम्पद्यतो वाञ्छितार्थो यतो भक्तविघ्नास्तथा हेनेकरूपा यतः शोकमोहौ यतः काम एव सदा तं गणेशं नमामो भजामः यतोऽनन्तशक्तिः सशेषो बभूव धराधारणे कनेकरूपे च शक्तः यतोऽनेकधा स्वर्गलोकाहिनाना सदा तं गणेशं नमामो भजामः यतो वेदवाचो विकुण्ठा मनोभिः सदा नेति नेतीति यत्ता गृह्णन्ति परब्रह्मरूपं चिदानन्दभूतं सदा तं गणेशं नमामो भजामः श्रीगणेश उवाच पुनरुचे गणाधीशस्तोत्रमेतत् पठेन्नरः त्रिसन्ध्यं त्रिदिनं तस्य सर्वकार्यं भविष्यति यो जपेदष्टदिवसं श्लोकाष्टकमिदं शुभम् अष्टवारं चतुर्थ्यां तु सोऽष्टसिद्धिरवाप्नुयात् यः पठेन्मासमात्रं तु दशवारं दिने दिने समोचयेद्बन्धगतं राजवध्यं न संशयः विद्याकामो लभेद्विद्यां पुत्रार्थी पुत्रमाप्नुयात् वाञ्छिता लभते सर्वानेकविंशतिवारतः यो जपेत् परया भक्त्या गजानन परो नरः एवमुक्त्वा ततो देवश्चान्तर्धानं गतः प्रभुः इति श्रीगणेश